साईं मुंहिंजा हिकिड़े मुल्क जो बादशाह पर बादशाह वॾो ज़ालिम। बादशाह जो नंढो पुटु शहज़ादो अञा नंढो ई हुजे। सो हाणे नंढो पुटु शहज़ादो अॼु न सुभाणे अची वॾो थियो ऐं उन्ही जो पीउ बादशाह वॾो ज़ालिम हो। जेके बि माण्हू हूंदा हुआ ग़रीबान ॻोठ जा हूंदा हुआ जेके बि उन्हनि ते ज़ुल्म कंदो हो। सो हाणे शहज़ादो जेको वॾो थियो सो नंढे हूंदे खां संदसि पीउ जो ज़ुल्म ॾिसंदो हो। सो हिकु चकर पंहिंजे पीउ खे चवणु लॻो त बाबा तूं ग़रीब माण्हुनि ते ज़ुल्म करीं थो, जंहिंखे कंहिंखे मारीं थो ऐं उन्हनि ते कई सारा ज़ुल्म करीं थो, इहो कमु करणु छॾे ॾे, जे न त पोइ आऊं तुंहिंजी बादशाही मां हलियो थो वञा। सो हिते संदसि पीउ चवणु लॻो शहज़ादे खे त बाबा तूं माठि करे वेह, तुंहिंजो इन में न को अचे न को वञे, तूं पंहिंजे कम सां कमु रख। हीअ मुंहिंजी बादशाही आहे, मूंखे ख़बर त मुंहिंजी बादशाही कीअं हलाइजे। आऊं चाहे ज़ुल्म करियां या कुझु बि करियां, मुंहिंजी मर्ज़ी आहे, तुंहिंजो न को इन में अचे न को वञे। सो संदसि शहज़ादो चवणु लॻो पंहिंजे पीउ बादशाह खे त न बाबा इहा ॻाल्हि मूंखे पसंदि ठुप कोन्हे। तूं कंहिं माण्हू ते ज़ुल्म करीं, कंहिं ग़रीबनि ते ज़ुल्म करीं, कंहिंजा हक़ खाईं, दरअसल इहा ॻाल्हि मूंखे पसंदि कोन्हे। तूं ॼाण, तुंहिंजी बादशाही ॼाणे, इहे ज़ुल्म तूं उहे बंदि कंदे कोन। आऊं तुंहिंजी बादशाही छॾे ऐं तोखां लातालकी करियां थो, आऊं तुंहिंजो पुटु कोन आहियां, अॼु खां ॿीहर आऊं तुंहिंजी बादशाही छॾे हलियो थो वञां। सो हाणे नेठि बादशाह बि रोकियो कोन पुट खे ऐं पुटु हिन वारो सो हाणे उहो सादो सही आम माण्हू, हुनजी सोच सुठे नमूने जी, सो हुन पंहिंजी बादशाही खे छॾे हाणे शहज़ादो थी पंहिंजी बादशाही छॾे, पंहिंजी मिल्कियत छॾे, सो हाणे उतां निकितो ईअं ई हिकिड़े ई वॻे में। सो हाणे बादशाह बि न रोकियो, शहज़ादो संदसि पीउ खां कावड़जी उहा बादशाही छॾे ईअं ई निकितो। सो हाणे अचे पियो रस्ते तां त सोचणु लॻो त हाणे आम ज़िंदगी जीजे। शहज़ादो त हाणे आऊं आहियां कोन, छो न आऊं ग़रीबाणू लिबास करियां, मतिलबु त फ़क़ीर थियां, फ़क़ीराणो ख़्यालु हुनजे दिलि में अची वियो ऐं चवणु लॻो त वञी पंहिंजे रब जी इबादत करियां ऐं फ़क़ीर थी हलां ऐं ज़िंदगी गुज़ारियां। सो हाणे उहो शहज़ादो फ़क़ीराणू लिबास पाए फ़क़ीर थी वियो, सादगी ज़िंदगी गुज़ारणु लॻो। संदसि पीउ खां बि कावड़जी आयो, पीउ जा ज़ुल्म तमामु जाम आहे ग़रीबनि ते, ऐं संदसि उहा बादशाही ऐं पंहिंजे पीउ खे छॾे उतां हलियो आयो। हाणे फ़क़ीर थी वियो, हाणे फ़क़ीर केॾीमहिल हिते त केॾीमहिल हुते, ईअं ई अलाह जी इबादत में। सो हाणे आयो पिए रस्ते ते कुझु माण्हू हिन खे गॾिया जेके सौदागर हुआ, सौदो ऐं वापारु वग़ैरह कंदा हुआ। सो हाणे उन्हनि खां पुछा करणु लॻो त ॾियो ख़बर अमी केॾांहुं था वञो, हीअ उठनि ते सामान वग़ैरह ॿधियो ऐं वञो केॾांहुं पिया। हाणे उहो फ़क़ीर चवणु लॻो नी सौदागरनि खे। हाणे सौदागर चवणु लॻा त फ़क़ीर असीं वञूं था फ़िलाणे हंधि, उते जो इलाइक़ो तमामु भलो ऐं सुठो आहे, वञूं था उते सौदो वापारु कंदासीं, उहा रहण जी जाइ सुठी आहे ऐं वापारु वग़ैरह बि तमामु जाम थिए थो, तमामु थधी सुठी जॻह आहे। सो फ़क़ीर चवणु लॻो त पोइ आऊं अव्हां सां गॾु हलां थो, आऊं बि उते रहंदसि। त सौदागर सभु चवणु लॻा फ़क़ीर खे त भले ठीकु आहे, तूं असां सां गॾु भले हली सघीं थो। हाणे फ़क़ीर बि उन्हनि सां गॾु हाणे हणंदो हणंदो नेठि अची उन जॻह ते पुॻा। सो हाणे कुझु ॾींहं उते रहिया। फ़क़ीर चवणु लॻो त हीअ जॻह तमामु भली ऐं प्यारी आहे, हिते त माण्हू रही पवे। सो हाणे सौदागर जेके वापारु वग़ैरह कंदा हुआ से चवणु लॻा, हाणे काफ़ी टाइम उते थी वियो रहंदे उन्हनि खे, हुननि पंहिंजो वापारु पूरो कयो, सौदो जेको सामान हो सो हुननि विको कयो हेॾां होॾां। सो चवणु लॻा फ़क़ीर खे, त फ़क़ीर बि उते पंहिंजी भुंगी ठाहे वेठो हो। सो हाणे फ़क़ीर खे चवणु लॻा त फ़क़ीर हाणे असीं वञूं था, असांजो सौदो सामान वग़ैरह जेको हो सो असां वापारु करे छॾियूं, माना ख़तमु थी हलियो, हाणे असीं वापसी वञूं था, जे अगरि तूं हलीं त तोखे वठो हलूं। सो हाणे फ़क़ीर चवणु लॻो उन्हनि खे त आऊं कोन थो हलां, हिते जो इलाइक़ो तमामु हसीन ऐं प्यारो ऐं ख़ूबसूरत आहे, आऊं हिते ई हिन इलाइक़े में रहां थो, तव्हांखे मोकिले तव्हां भले हलिया वञो, आऊं पंहिंजो जान गुज़र सफ़र हिते ई करियां थो। हाणे उहो फ़क़ीर चवणु लॻो नी सौदागरनि खे। हाणे सौदागर त फ़क़ीर खां थी पंहिंजा ऊठ काए सेत थिया रवाना। हाणे उहो फ़क़ीर उते रहियो। हाणे 2-3 ॾींहं थिया। सो फ़क़ीर चवणु लॻो त हाणे कचारी वारा माण्हू जेके आहे सौदागर सेत विया हलिया, हाणे अकेलो हिते वेही वेही थकी पियो आहियां, छो न वञी किथे घुमिजे। सो हाणे ईअं ई घुमे फिरे पियो त उते हिकिड़े बादशाह जो बाग़ हुजे, तमामु वॾो बाग़ हुजे, सुहिणो सुठो बाग़ हुजे। सो हाणे फ़क़ीर खे ख़बर पई त हीअ बाग़ कंहिं बादशाह जो आहे। सो फ़क़ीर चवणु लॻो त वञा इन बाग़ में कुझु घुमां फिरां ऐं चकर लॻाए वरी वापसी अचां थो। सो हाणे फ़क़ीर आयो उन बादशाह जे बाग़ में, अची बाग़ घुमणु लॻो। हाणे बाग़ घुमे पियो त एतिरे टाइम में हिकु दासी अची उते
कड़को कयो। सा चवण लगी फ़क़ीर खे त फ़क़ीर तूं हिनी बाग़ में छा थो करीं, तूं हलियो वञ, असांजी शहज़ादी अचे पई हिनी बाग़ में बाग़ घुमण बादशाह जी धीउ। फ़क़ीर जॾहिं इहा ॻाल्हि ॿुधी दासी जी तो फ़क़ीर चवण लॻो दासी खे त भले तुंहिंजी शहज़ादी अचे, आऊं वञा थो हलियो। त हाणे एतिरे टाइम में शहज़ादी अची उते पुॻी हाज़िर थी। हाणे फ़क़ीर जी नज़र उन शहज़ादी ते पई सो फ़क़ीर सुभाणे चवण लॻो त शहज़ादी केॾी न हसीन ऐं प्यारी आहे। फ़क़ीर खे उहा शहज़ादी वणण लॻी, तमामु ख़ूबसूरत ऐं हसीन हुजे। सो फ़क़ीर चवण लॻो त शहज़ादी केॾी न भली आहे, रब साईं जी इबादत कयमि पर अलाह साईं जो हीउ ख़लक़ियल इंसान, हीअ शहज़ादी तमामु हसीन ऐं ख़ूबसूरत आहे। अलाह सां त मोहबत आहे पर हाणे अलाह जे हिन इंसान सां मूंखे मोहबत थी वई आहे। हाणे उन फ़क़ीर जी उन शहज़ादी सां मोहबत थी वई। फ़क़ीर उन शहज़ादी खे ॾिठो। सो हाणे फ़क़ीर हलियो आयो पंहिंजे इलाइक़े में जिते इन वारी भुंगी वग़ैरह ठहियली, उते हलियो आयो। तो हाणे शहज़ादी त उहो बाग़ वग़ैरह घुमी, सो वरी हली वई पंहिंजे बादशाही में, पंहिंजे महल में हली वई। सो हाणे फ़क़ीर चवण लॻो त इहा शहज़ादी केॾी न हसीन ऐं ख़ूबसूरत आहे, हिन सां आउं मोहबत करियां थो, वञी बादशाह वटि हिन जो संग, हिन जो रिश्तो घुरां थो, मतां मूंखे ॾेई छॾे त हिन सां आउं शादी करियां। सो हाणे ॿिए ॾींहुं ख़ैरनि जो फ़क़ीर बि अची कड़को कयो उन बादशाह जे महल में, हाल अहवाल करे। सो बादशाह पुछा करण लॻो उन फ़क़ीर खां त फ़क़ीर ॾे ख़बर, ख़ैर मज़ा आयो आहीं? तो फ़क़ीर चवण लॻो बादशाह सलामत, ॻाल्हि दरअसल इहा आहे, तुंहिंजी धीउ आहे शहज़ादी। तो बादशाह चवण लॻो त हा मुंहिंजी धीउ शहज़ादी आहे। सो फ़क़ीर चवण लॻो त तुंहिंजी धीअ सां आउं करियां थो मोहबत, ऐं शादी जॾहिं आहे, लाइक़ु छोकिरी आहे, छा तूं मूंखे रिश्तो ॾींदे, मूंखे संग ॾींदे? त एतिरे टाइम में वज़ीर चवण लॻो उन फ़क़ीर खे त फ़क़ीर तुंहिंजो दिमाग़ु ख़राबु थियो आहे छा? किथे बादशाह जी धीउ शहज़ादी, किथे तूं फ़क़ीर, तोखे रिश्तो कीअं ॾींदो बादशाह? सो हिते बादशाह चवण लॻो वज़ीर खे त वज़ीर तूं चओ न त मुंहिंजी धीअ शहज़ादी लाइक़ु आहे ऐं फ़क़ीर जो बि ॾोह कोन्हे। हाणे मूंखे मुंहिंजी धीअ जी शादी बिल्कुलु कराइणु खपे। चवनि कोन था पकल ॿेर खे खड़ो हर को हणंदो आहे। सो मुंहिंजी धीअ हाणे शादी लाइक़ु आहे, सो लाज़मी को रिश्तो संग वग़ैरह लाज़मी घुरंदो। फ़क़ीर जो इन में ॾोह कोन्हे, फ़क़ीर आयो आहे त हाणे फ़क़ीर सां ॻाल्हि मुआड़ कबी। सो वज़ीर चवण लॻो उन बादशाह खे त बादशाह सलामत, तव्हां थोरो सोचे सम्झी फ़ैसिलो कजो, किथे ही फ़क़ीर आहे, किथे तव्हांजी धीउ शहज़ादी आहे। सो हिते बादशाह चवण लॻो फ़क़ीर खे त फ़क़ीर ॻाल्हि ॿुध, मूंखे हफ़्ते जी मोहलत ॾे, 7 ॾींहंनि खां पोइ तूं वरी अचिजांइ, तोखे आउं जवाबु ॾींदसि त तोखे रिश्तो ॾियणो आहे या कोन ॾियणो आहे। सो फ़क़ीर चवण लॻो बादशाह खे त बादशाह भले ठीकु आहे। बादशाह खां फ़क़ीर मोकिलाए वापसी हलियो आयो पंहिंजे भुंगी में। सो हाणे वज़ीर चवण लॻो बादशाह खे त बादशाह सलामत, ॻाल्हि ॿुधो, तव्हां फ़क़ीर खे चई छॾियो आहे 7 ॾींहंनि खां पोइ अचे ऐं तव्हां वरी उनखे छा संग रिश्तो ॾींदो? जेकर तव्हां उनखे संग रिश्तो ॾिनो त इहा ॻाल्हि ठहंदी कोन। माण्हुनि खे ख़बर पवंदी, ॿियनि बादशाहनि खे ख़बर पवंदी त बादशाह अहिड़ो कयो जेको पंहिंजी धीअ शहज़ादी जो संग फ़क़ीर खे ॾेई छॾियो। सो बादशाह चवण लॻो वज़ीर खे त वज़ीर ॻाल्हि ॿुध, दर ते जेको आयो सवाली ऐं हीअ ॻाल्हि करे हाणे मूंखां इहो बर्दाश्त कोन थियो, मूं मिड़ी उन फ़क़ीर खे राज़ी करण जे लाइ उन महिल चई छॾियो त 7 ॾींहंनि खां पोइ अचिजांइ। सो हाणे 7 ॾींहंनि खां पोइ ईंदो ऐं तुंहिंजी ॻाल्हि बि सही आहे, जेकर रिश्तो हिनखे आउं ॾियां थो सो ज़ाहिरी ॻाल्हि आहे माण्हू खिलंदा, ऐं आउं नथो चाहियां त मुंहिंजी धीउ शहज़ादी को फ़क़ीर खे ॾियां, पर मिड़ी उन महिल फ़क़ीर खे राज़ी करे वापसी मोकिले छॾियमि। हाणे आउं छा करियां? वज़ीर खे चवण लॻो त पोइ भला तूं का सलाह ॾे। सो हिते वज़ीर चवण लॻो उन बादशाह खे त बादशाह तव्हां परेशान न थीजो, इहो फ़क़ीर 7 ॾींहंनि खां पोइ ईंदो, पोइ का न का अटकल लाज़मी कंदासीं। सो बादशाह चवण लॻो वज़ीर खे त भले ठीकु आहे। सो हाणे 7 ॾींहं अची ख़ैरनि जो मुकमल थिया। हाणे उहो फ़क़ीर अची बादशाह वटि हाज़िर थियो। सो बादशाह खे चवण लॻो बादशाह सलामत, आउं अची वियो आहियां, 7 ॾींहं जेके तव्हां चया से तव्हांजा पूरा थिया, आउं आयो आहियां, हाणे तव्हां छा था चओ? हाणे फ़क़ीर जी मोहबत हुजे उन बादशाह जी धीअ सां। सो हिते वज़ीर चवण लॻो त फ़क़ीर खे त फ़क़ीर ॻाल्हि ॿुध, तोखे शहज़ादी जो संग असीं ॾींदासीं, रिश्तो असीं ॾींदासीं, तुंहिंजी शादी उन शहज़ादीअ सां कराईंदासीं, बादशाह जी धीअ सां कराईंदासीं, पर असांजो हिकिड़ो शर्त आहे, उहो तोखे मञिणो पवंदो। पोइ उहो शर्त असांजो आहे, उहो तूं वञी कमु करे अचु ऐं पोइ तोखे असीं शहज़ादी जो संग ॾींदासीं। सो फ़क़ीर चवण लॻो भले ठीकु आहे, मूंखे शर्त ॿुधायो, तव्हांजो शर्त कहिड़ो आहे? सो हिते बादशाह ऐं वज़ीर अॻ में सलाह करे छॾी हुई। सो बादशाह चवण लॻो उन फ़क़ीर खे तूं हीअं कर, वञ फ़िलाणे हंधि
तमामु परे हिकिड़ी जॻह आहे। उन जबल ते चोटी ते हिकिड़ो कारो पत्थर आहे। कारो पत्थर, उहो कारो पत्थर ख़ासि करे मुंडियुनि में लॻंदो आहे ऐं उहो सिज जी रोशनी उन ते पवंदी आहे त हू चमके थो। उन जबल जी चोटी ते उहो कारो पत्थर आहे, उहो वञी टुकड़ो खणी असांखे आणे ॾे ऐं पोइ तोखे शहज़ादी जो संग रिश्तो असीं ॾींदासीं। सो फ़क़ीर चवणु लॻो, शहज़ादी मोहबत में हुजे, सो चवणु लॻो उन बादशाह खे त भले ठीकु आहे। हाणे फ़क़ीर निकिरी वियो उन पत्थर जे टुकड़े में ॻोल्हण जे लाइ। पत्थर जो टुकड़ो हाणे जेको चयो बादशाह ऐं वज़ीर, सो हाणे फ़क़ीर त उनजी ॻोल्हा में निकिरी वियो। त हाणे हिते वज़ीर चवणु लॻो वञी बादशाह खे त बादशाह सलामत, तव्हां परेशान न थियो। हाणे हीअ फ़क़ीर जीअं वियो आहे 6 महीना इहो फ़क़ीर न वणंदो, छो त उते पुॼण जे लाइ घटि में घटि 6 महीननि जो टाइम लॻे थो। 6 महीननि ताईं हीअ फ़क़ीर पंधु करे कोन सघंदो, न को उतां वरे, न को इहो जबल जी चोटी ते इहो हिनखे पत्थर मिले। हाणे इहा खंदी बि विच वञा निकिती। वज़ीर चवणु लॻो बादशाह खे, त बादशाह चवणु लॻो त भले चलो सही आहे, कमु थी वियो। सो हाणे फ़क़ीर अलाह ते तवकल करे निकितो। हाणे कई पंधु कंदो कंदो, कई इलाइक़ा पार कंदो कंदो अची हिकु अहिड़ी जॻह ते पुॻो तो ॾिसण में हुनखे जबल अची वियो। तक़रीबन इनखे फ़क़ीर खे रुलंदे रुलंदे 3 महीना थी हलिया। उन पत्थर जी तलाश में, उन जबल जी तलाश में 3 महीना इनखे थी विया। रुलंदे रुलंदे अहिड़ी जॻह ते पुॻो, हाणे ॾिसे त थोरे ई पंध ते उहो जबल हुजे। सो वरी पंधु कई, पंधु कंदे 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 नेठि अची पुॻो त पर हाणे जबल जी चोटी ते चढ़े केरु। हाणे पुॼी त उते वियो, पर जबल जी चोटी तमामु मथे हुजे, उन ते चढ़णु ॾाढो ॾुखियो हुजे, ॾाढो मुश्किल हुजे। फ़क़ीर खे 3-3.5 महीना थी हलिया उते पुॼण में। हाणे एतिरा महीना थी विया पुॼण में। हाणे जबल जे पासे में हेठि बीठो हुजे, चोटी तमामु मथे हुजे, हाणे उहो पत्थर तमामु चोटी ते हुजे। सो हाणे फ़क़ीर चवणु लॻो त हाणे कीअं करियां, हाणे त आउं थकी पियो आहियां, हेतिरो पंधु करे आयो आहियां, पर हाणे 3-3.5 महीना मूंखे थी विया आहिनि हिन जॻह ते हिते पुॼण जे लाइ। हाणे मथे चोटी ते कीअं चढ़ां। सो हाणे चवणु लॻो अलाह साईं खे त या अलाह साईं, तुंहिंजी इबादत बिल्कुलु मूं कई। मूं पंहिंजी बादशाही छॾी, पंहिंजी सॼो सिस्टम छॾियो, ऐं शहज़ादो हुअसि, पंहिंजी मिल्कियत छॾी फ़क़ीर थी वियसि, तुंहिंजी इबादत कयमि। पर हाणे वरी इश्क थी वियो हिकु शहज़ादी सां, जेका उहा बि तुंहिंजी ख़लक़ियल आहे। तोसां त मुंहिंजी मोहबत आहे, पर तुंहिंजे वरी ठाहियल इंसान सां मूंखे मोहबत थी वई आहे। हाणे आउं हिन कम जे लाइ निकितो आहियां। हाणे वारो करे इहो कमु मुंहिंजो थी वञे, इहो पत्थर मूंखे मिली वञे। सो हाणे निमाज़ पढ़ी ऐं उते सुम्ही रहियो। हाणे हिन फ़क़ीर खे अची वई निंड। काफ़ी निंड करण खां पोइ जॾहिं जाग पई त हिकिड़ो हमरा आयो। सो चवणु लॻो उन फ़क़ीर खे त फ़क़ीर ॻाल्हि ॿुध, जंहिं शइ जे लाइ तूं आयो आहीं उन चोटी मथां उहो पत्थर किरियो आहे हेठि, फिलाणे हंधि पियो आहे, वञी खण ऐं खणी ऐं थी रवानो। हाणे फ़क़ीर ते अहिड़ा ॾींहं पे घुरिया, हुनजी दुआ क़बूल थी वई। फ़क़ीर आयो, अची उन जॻह ते पुॻो, ॾिसे त उहो पत्थर कारो जेको हेठि पियो हुजे, टुकड़ो मथां किरियो। सो हिन अलाह खे जेको चयो, ॿाॾायो, सो हिनजी दुआ क़बूल थी वई। निमाज़ पढ़ी दुआ कई हुअसि ऐं अलाह खे एतिरो कुझु चयो त जीअं कुदरत सां उहा चोटी किरी ऐं उहो हमरा को आयो, सो बि को कुदरती आयो, हिनखे चई हलियो। सो हाणे फ़क़ीर त उहा पत्थर जेको जबल में जेको किरियो हुअसि, उहो पत्थर कारो जेको हुअसि उहो खयो हिन टुकड़ो, खणंदे हाणे वापसी निकितो। हाणे हणंदो नेठि अची बादशाह वटि हाज़िर थियो। बादशाह ऐं वज़ीर जॾहिं ॾिठो, सो हैरान थी विया। फ़क़ीर चवणु लॻो बादशाह खे त बादशाह जेका शइ तव्हां चई सा आउं खणी आयो आहियां। हाणे मूंखे शहज़ादी जो रिश्तो ऐं संग मूंखे ॾियो। वज़ीर चवणु लॻो त हाणे कीअं कजे। वज़ीर ऐं बादशाह वरी पाण में सलाह करणु लॻा त हीअ फ़क़ीर उन पत्थर जो टुकड़ो खणी आयो आहे, हाणे कीअं करियूं। सो वज़ीर चवणु लॻो फ़क़ीर खे त फ़क़ीर ॻाल्हि ॿुध, अञा हिकिड़ो शर्त अथई, उहो शर्त पूरो करे आ। हाणे फ़क़ीर वीचारो माठि करे वेही रहियो। फ़क़ीर चवे त हाणे आउं कीअं करियां। सो हाणे फ़क़ीर खे शहज़ादी जी मोहबत मारियो, शहज़ादीअ सां मोहबत करे। सो हाणे फ़क़ीर चवणु लॻो उन वज़ीर खे त पोइ भला कहिड़ो शर्त ॿुधा, इहो बि तुंहिंजो पूरो करियां। हाणे हालांकि पहिरियों शर्त हुई हिकिड़ो जेको हीउ फ़क़ीर पूरो करे आयो, पर हाणे वज़ीर जी चालबाज़ी हुजे। सो वज़ीर चवणु लॻो उन फ़क़ीर खे त फिलाणे हंधि वञ, समुंड मज़ा अछो मोती आणे ॾे, फिलाणे हंधि हलियो वञ। सो हाणे फ़क़ीर एतिरो कुझु ॿुधी उन वज़ीर ऐं बादशाह जो ऐं निकितो उन मोती जी तलाश में। हाणे हणंदो आयो उन समुंड वटि। हाणे कीअं मोती कढे अंदरां समुंड में। हा, समुंड में त पाणी तमामु जाम हुजे, मोती हुजनि अंदरि।
सो हाणे फ़क़ीर लॻो उन पाणी खे कढण में। हाणे पाणी खे कढण में लॻो। हाणे समुंड जो पाणी तो खुटे ऐं मोती था मिलनि। सो हाणे मेनू सवार थी वियो। उहो पाणी पियो छंडे, पाणी वरी छोली में वधियो वञे, पाणी पियो छंडे, वरी पाणी वधियो वञे, समुंड मां पाणी जेको आहे ख़तमु थिए ई न। सो होॾां वज़ीर चवण लॻो बादशाह खे त हाणे इहो फ़क़ीर न वणंदो। हाणे समुंड जे तर में उहे मोती आहिनि, सो इहे मोती न को हिनखे मिले न को छा। सो हाणे इहो त हुए कोन वणंदो, इहा बि जान छुटी। सो हाणे वज़ीर ऐं बादशाह जी चालबाज़ी हुजे। सो हाणे होॾां फ़क़ीर घणी कोशिशि कई, मेनू ॾेढ लॻी वियो, पाणी उपलाईंदे उपलाईंदे समुंड जो पाणी ख़तमु थिए न को हिनखे मोती मिले। हाणे नेठि वरी बि अलाह साईं खे ॿाॾाए, अलाह साईं खे चई ऐं उते निमाज़ पढ़ी ऐं वरी सुम्ही रहियो। तव्हांजो ख़ुदा जी कुदरत सां उहा पाणी जे छोली में तक़रीबन 10-15 मोतीअ जी छोली में लूणंदे अची फ़क़ीर वटि किरिया। फ़क़ीर जॾहिं जाग माना फ़क़ीर खे पई निंड मञा उथियो, ॾिसे त उहे मोती पिया हुजनि। सो अलाह जो शुक्र अदा करे उहे मोती खणी ऐं वरी वापसी आयो, अची बादशाह वटि हाज़िर थियो। बादशाह ऐं वज़ीर ॾिठोसीं, हैरान थी विया। फ़क़ीर चवणु लॻो त जेको अव्हां चयोसीं मोती आउं खणी आयो आहियां। सो हाणे बादशाह ऐं वज़ीर त हैरान थी विया। हाणे एतिरे टाइम में हिकिड़ी दासी, हिकिड़ी नौकराणी दौड़ंदे दौड़ंदे आई बादशाह ऐं वज़ीर वटि ऐं चवणु लॻी त हलो हलो, शहज़ादी खे ख़बर न आहे छा थी वियो आहे, फ़क़ीर बि उते मौजूदु हुजे। हाणे बादशाह ऐं वज़ीर दौड़ंदा दौड़ंदा आया शहज़ादी वटि। शहज़ादी खे ॾिसनि त शहज़ादी में न को साहु हुजे न को छा, शहज़ादी मरी चुकी हुजे। हाणे शहज़ादी त मरी वई। बादशाह यकदमि हकीम घुराया, तबीब घुराया, सभु आया, पर ॾिसी इहे ई चयो त शहज़ादी मरी वई आहे, अलाह जी शइ अलाह खे पुॼी वई आहे। बादशाह ऐं वज़ीर पार कढणु लॻा, राणी बि पार कढणु लॻी त असांजी शहज़ादी धीउ खे छा थी वई जो ओचितो मरी वई। हाणे फ़क़ीर त माॻे बेवस थी वियो, मजबूर थी वियो, रोअणु लॻो ऐं चवणु लॻो त शहज़ादी जे लाइ मूं छा छा न कयो। पथर जो कारो टुकर जेको हिननि चयो जबल मञा सो आऊं खणी आयुसि, मोती हिननि चयो त मोती खणी आयुसि। जॾहिं हिननि जूं ॿई शर्तूं बादशाह ऐं वज़ीर जूं मूं पूरियूं कयूं ऐं आख़िर में अलाह साईं माॻे शहज़ादी खे बि मारे छॾियो। हाणे शहज़ादी सां मोहबत कंदो हो त शहज़ादी मरी वई। हाणे नेठि बादशाह ऐं वज़ीर सिपाही नौकरनि पंहिंजे हिसाब सां रस्म तौरु उन शहज़ादी जो जनाज़ो खणी ऐं उन वञी क़बर में पूरे आया। हाणे शहज़ादी खे पूरे ऐं हू त मोटी आया। हाणे फ़क़ीर बि कोई हिननि जे पोयां आयो। फ़क़ीर बि वञी कंहिं कुंड पासे में वञी वेही रहियो। सो हाणे अची अलाह साईं खे ॿाॾाइणु लॻो ऐं चवणु लॻो त या अलाह साईं तो छा कयो, हिकु शहज़ादी सां मूं मोहबत कई, मूंखे शहज़ादी सां इश्क़ थियो ऐं तो उनजो मौत करे छॾियो ऐं शहज़ादी मरी वई। मूं बादशाह ऐं वज़ीरनि जूं हेॾियूं शर्तूं बि मञियूं, इहो तो मूंसां सही न कयो। अची अलाह साईं खे ॿाॾाइणु लॻो, अलाह साईं खे चवणु लॻो। सो नेठि उन फ़क़ीर खां रहियो न थियो। फ़क़ीर छा कयो, शहज़ादी जे क़बर खे खोटे करे उन मञा शहज़ादी जो जनाज़ो उहो लाश कढंदे खणी थियो रवानो। हाणे फ़क़ीर शहज़ादी जो लाश खणी आयो हिकु अहिड़े जबल में, उते हिकिड़ो जो आस्थानो वग़ैरह अहिड़ो ठाहे करे उते उन लाश खे रखियो ऐं पाण वेठो अलाह साईं खे ॿाॾाइणु ऐं निमाज़ पढ़णु। सो अची अलाह साईं खे ॿाॾाई, निमाज़ पढ़ी, अची दुआऊं वग़ैरह घुरी त या अलाह साईं शहज़ादी खे ज़िंदा कर। सो एतिरे टाइम में 2 ॼणा आया, सो उहे हकीम हुजनि। सो अची पुॻा। सो हिते फ़क़ीर पुछा करणु लॻो उन हमरान खे त ॾियो ख़बर अमी केरु आयो, त हू चवणु लॻा त असीं हकीम आहियूं, इलाजु कंदा आहियूं। सो हिते फ़क़ीर चवणु लॻो त पोइ ॾिसो इन शहज़ादी खे, इन शहज़ादी जो इलाजु करियो। सो हाणे हकीमनि ॾिठो 2 ॼणा हुआ। सो ॾिनो दवा उन फ़क़ीर खे, चवणु लॻा त हीअ दवा आहे शहज़ादी जे पेरनि खे हाणे मालिश कर, शहज़ादी जे तिरियुनि खे हाणे मालिश कर ऐं हीअ दवा शहज़ादी खे प्यार। सो हाणे फ़क़ीर ईअं करणु लॻो त ख़ुदा जी कुदरत सां शहज़ादी में साहु पहुची वियो, शहज़ादी उथी बीह रही। फ़क़ीर ॾाढो ख़ुशि थियो, अलाह साईं जो शुक्र अदा करणु लॻो ऐं उन्हनि हकीमनि खे चवणु लॻो त अव्हां जूं महिरबानियूं, शहज़ादी सही थी वई। त एतिरे टाइम में हिकिड़ो टियों हमरा आयो। सो चवणु लॻो उन फ़क़ीर खे त फ़क़ीर हाणे शहज़ादी सही थी वई आहे, हाणे तुंहिंजो निकाह पढ़ूं था, आउं तुंहिंजो निकाह पढ़ां थो, ही 2 जेके हकीम आहिनि से शाहिद थींदा। सो हाणे नेठि उन शहज़ादी जी उन फ़क़ीर सां शादी थी वई, निकाह पढ़िजी वियो। हाणे शहज़ादी ऐं फ़क़ीर जी शादी थी वई। उहो उन जबल में उते रहिया। हाणे उहे 2 हकीम ऐं टियों जेको हमरा हो निकाह पढ़ण वारो, से वञणु लॻा। फ़क़ीर ॿाहिरि निकितो, उन्हनि खे छॾणु आयो
त एतिरे टाइम में हकीम जेको आहे से त वञणु लॻा त जेको टियों हमरा निकाह पढ़ण वारो सो ओचितो ई अचानक ग़ाइबु थी वियो। सो फ़क़ीर सभु ॾिसी ऐं अलाह जो शुक्र अदा कयो। हाणे फ़क़ीर ऐं शहज़ादी ॿई ॼणा उन जबल में उते रहणु लॻा। शादी हिननि जी थी वई। वक़्त जे हिसाब सां साल ॾेढ ॿिनि खां पोइ उन फ़क़ीर खे उन शहज़ादी खे थियो हिकु पुटु। हाणे थियो हिकिड़ो पुटु, हिकिड़ो शहज़ादो पुटु हिननि खे ॼाओ, शहज़ादी में ॼाओ फ़क़ीर खे। हाणे फ़क़ीर इहा ॻाल्हि बादशाह ताईं न ॿुधाई त को शहज़ादी ज़िंदा आहे ऐं क़बर मां कढी आहे। इहो राज़ हिननि पाण में रखियो ऐं फ़क़ीर संदसि ज़ाल शहज़ादी खे ॿुधाए छॾियो। हाणे हिननि खे हिकु पुटु ॼाओ। सो हाणे फ़क़ीर ऐं शहज़ादी उन जबल में पंहिंजो आस्थानु, पंहिंजो घरु ठाहे उते वेठा हुआ। सो हाणे छोकिरो कुझु वॾो थियो। सो फ़क़ीर चवणु लॻो शहज़ादी खे त हाणे पंहिंजे पुट खे फ़िलहाणे बादशाह जेको आहे, हाणे बादशाह बि उहो शहज़ादी जो पीउ, चई हाणे पाण उते स्कूल ते छॾूंदा, वञी स्कूल पढ़े। हाणे शहज़ादी ऐं फ़क़ीर जो पुटु वेंदो हुओ उन स्कूल ते पढ़णु। उन बादशाह जे ॻोठ में उहो स्कूल पढ़णु वेंदो हो त अचानक बादशाह जी नज़र उन छोकिरे ते पइजी वई। छोकिरो स्कूल पढ़णु ईंदो हो। हाणे बादशाह जी नज़र उन छोकिरे ते पई त उन छोकिरे मज़ा बादशाह खे संदसि धीउ शहज़ादी नज़र आई। हाणे बादशाह आयो, डोड़ी डोड़ी उन छोकिरे सां मिलियो ऐं चवणु लॻो त ॾे ख़बर तूं हिते हिन ॻोठ में रहीं थो या? छोकिरो चवणु लॻो त न, आउं हिन ॻोठ में कोन थो रहां, आउं फ़िलहाणे जबल में रहां थो ऐं मुंहिंजो पीउ बि उते रहे थो, मुंहिंजी माउ बि उते रहे थी। आउं स्कूल ते हिते नओं हींअर मूं दाख़िला वरिती, हिते आउं पढ़ां थो। हाणे उन बादशाह खे संदसि धीअ शहज़ादी जा आसार शहज़ादी नज़र आई। छो त हाणे असुल में उन धीअ जो पुटु उहो शहज़ादो हो, उहो छोकिरो हो उन शहज़ादी जो पुटु हो। तो हाणे नेठि चवणु लॻो बादशाह उन छोकिरे खे तूं हीअं कजांइ, फ़िलहाणे ॾींहुं मतिलबु त सुभाणे तुंहिंजे पीउ खे वठी मुंहिंजे घरु अचिजांइ, मुंहिंजे महल। तो छोकिरो चवणु लॻो बादशाह खे त भले ठीकु आहे। हाणे छोकिरो आयो, अची फ़क़ीर खे ॿुधाईं। सो फ़क़ीर खे चयईं त बादशाह घुरायो आहे। तो हाणे बादशाह ऐं राणी इंतज़ारु करणु लॻा। ॿिए ॾींहुं उहो फ़क़ीर इंतज़ारु करणु लॻा त ॿिए ॾींहुं फ़क़ीर ऐं छोकिरो अची हाज़िर थिया। बादशाह ॾिठो ऐं फ़क़ीर खे। फ़क़ीर चवणु लॻो त फ़क़ीर तूं आहीं? तो फ़क़ीर चवणु लॻो त बिल्कुलु आऊं ई आहियां। सो हिते बादशाह ऐं राणी उन छोकिरे खे ॾिठो। बादशाह त अॻु में ॾिठो, राणी ॾिठो। राणी खे बि संदसि धीअ शहज़ादी नज़र आई उन छोकिरे में। सो हाणे बादशाह ऐं राणी चवणु लॻा उन फ़क़ीर खे त ॾे ख़बर तूं किथे वेठो आहीं? अची फ़िलहाणे जबल में वेठो आहियां। हाणे फ़क़ीर बि ओॾीमहिल ॿुधायो कोन त धीअ अव्हांजी शहज़ादी मूं वटि आहे। सो फ़क़ीर इहो राज़ ई रखियो। तो हाणे राणी ऐं बादशाह चवणु लॻा उन फ़क़ीर खे त हीअ छोकिरो, हिन में असांजी धीअ शहज़ादी नज़र अचे थी। हाणे हीअं करियो, तुंहिंजी ज़ाल खे तूं वठी अचु, हिते हिन महल में रहो। जा अव्हांखे महल ऐं बंगलो अलॻि ठाराए था ॾियूं। असांजी धीअ शहज़ादी मरी चुकी आहे ऐं तुंहिंजे पुट में असांखे असांजी धीअ शहज़ादी नज़र थी अचे, तंहिंजे करे अवी हिते वेही रहो। तो हाणे फ़क़ीर चवणु लॻो त असीं कोन था रही सघूं, असीं पंहिंजे हिसाब सां उते जबल में सही। सो नेठि राणी ऐं बादशाह ज़िद करणु लॻा। से चवणु लॻा त न, अव्हांखे हिते रहणो पवंदो। सो हिते फ़क़ीर चवणु लॻो, संदसि जेका ससु हुई, जेका राणी हुई, उनखे चवणु लॻो त पोइ तोखे हलणो पवंदो, मुंहिंजी ज़ाल उते मौजूदु आहे, तोखे हुन सां मिलणो पवंदो। सो राणी चवणु लॻी, बादशाह जी ज़ाल चवणु लॻी, संदसि जेका ससु हुई सा चवणु लॻी त भले ठीकु आहे। हाणे राणी ऐं फ़क़ीर ऐं बादशाह हणंदा हणंदा आया उन जॻह ते। हाणे राणी आई उन जॻह में, ॾिसे त हिन जी धीअ शहज़ादी। राणी ॾिसण सां ॾाढी ख़ुशि थी ऐं चवणु लॻी त तूं मुंहिंजी धीअ आहे या आउं ख़्वाबु पई ॾिसां? सो शहज़ादी चवणु लॻी त अम्मा आउं तुंहिंजी धीअ आहियां। सो राणी चवणु लॻी त मुंहिंजी धीअ मरी चुकी आहे, उनखे असीं पाण पूरे आया आहियूं, पर तूं ज़िंदा कीअं थी वई? इहा ॻाल्हि मूंखे सम्झ में न आई। बादशाह बि आयो, बादशाह बि ॾिठो। सो बादशाह बि रोअणु लॻो। बादशाह बि पंहिंजी धीअ सां मिलियो ऐं राणी बि पंहिंजी धीअ सां मिली। सो हाणे ॾाढा पाण में ख़ुशि थिया। सो हिते राणी ऐं बादशाह हक़ीक़त पुछा करणु लॻा शहज़ादी खां। सो शहज़ादी ऐं फ़क़ीर सॼी हक़ीक़त करे बादशाह ऐं राणी खे ॿुधाई त हीउ मसइलो हीअं आहे। सो फ़क़ीर सॼी ॻाल्हि करे ॿुधाई त हीअं मूं कयो ऐं अलाह जे तरफ़ां ई शहज़ादी मूंखे वापसी मिली आहे। अलाह साईं खे मूं घणी ॿाॾायो, उन खां मूं दुआ वरिती। सो हाणे हीअ मौजूदा ईअं थिया आहिनि। सो हिते बादशाह चवणु लॻो ऐं राणी चवणु लॻो त पोइ इहा ॻाल्हि हेतिरो टाइम छो लिकाए वेठा हो? सो फ़क़ीर चवणु लॻो उन बादशाह खे ऐं राणी खे चवणु लॻो त जे अगरि अव्हांखे आउं ॿुधायां हा
अमीं मूंखां शहज़ादी खसे वञो आहे, मूंखे शहज़ादी अमीं ॾियो कोन आहे। तंहिंजे करे मूं मुंहिंजी ज़ाल खे बि चई छॾियो त इहा ॻाल्हि राज़ में रहे। तंहिंजे करे इहा ॻाल्हि मूं राज़ में रखी। मूंखे तुंहिंजी धीउ शहज़ादी सां इश्क थी वियो ऐं मूं 2 शर्तूं बि पूरियूं कयूं हुयूं, पर अलाह साईं हिन खे मारे छॾियो। वरी इहा दुआनि में मूं हिन खे वापसी वरितो। जे अगरि आउं हक़ीक़त ॿुधायां त अमीं हिन खे वठी वञो आहे। तंहिंजे करे इहा हक़ीक़त मूं अव्हां सां न कई ऐं न अव्हांखे ॿुधायो। तो हाणे बादशाह ऐं राणी ॾाढा ख़ुशि थिया त असांजी धीअ सही सलामत आहे, ज़िंदा आहे। तो हाणे उन्हनि फ़क़ीर खे बि वरितो ऐं संदुसि धीअ शहज़ादी खे बि वरितो। हाणे आया संदुसि बादशाही में, उते हिननि खे महल अलॻि ॾिनूं, अलॻि बंगलो ठाराए ॾिनूं। हाणे उहो फ़क़ीर उहा शहज़ादी उते रहणु लॻा ऐं बादशाह बि राणी ॾाढा ख़ुशि हुआ ऐं पंहिंजी ज़िंदगी हसी ख़ुशी सां सुठे नमूने सां गुज़ारणु लॻा। दोस्तो, हीअ कहाणी पंहिंजी पुॼाणी ते पुॻी फ़क़ीर जो अनोखो इश्क़ हो जेको उन शहज़ादी सां हिन फ़क़ीर कयो ऐं हीअ कहाणी पंहिंजी पुॼाणी ते पुॻी। उमेद आहे त हीअ कहाणी तव्हांखे पसंदि आई हूंदी। वरी हाज़िर थींदासीं नई कहाणी सां गॾु। मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब, वीडियो खे लाइक ज़रूरु कंदा। जिथे हुजो आबाद हुजो। अल्लाह हाफ़िज़।